अंबिकापुर म मानवता ल शर्मसार करे वाला मामला आगू आए हे, जेमा कोतवाली थाना क्षेत्र के बिहीबाड़ी राज्य परिवहन कॉलोनी म मृत नवजात लइका के शव मिले हे। लइका के शव मिले ले इलाका म सनसनी मचे हुए। स्थानीय लोगन मन ह लइका ल देखे के पाछू पुलिस प्रशासन ल ए बात के सूचना दीन। पुलिस ह शव के पंचनामा बना के जांच म लगे हे, जिहां बिकट नर्सिंग होम संचालित हे, जेखर ले पुलिस ह सबो तरह के जांच म लगे हे। फेर पुलिस प्रशासन ह शव के पोस्टमार्टम रिपोर्ट आए के आगू कार्रवाई करही। सूचना ये मिली थी कि यहाँ एक बिहीबाड़ी में एक नवजात शिशु का शव, जो कुछ दिन पुराना लग रहा है, क्षत विक्षत अवस्था में पड़ा हुआ है। उसी की सूचना पर मौके पर पुलिस पहुंची है और जो अज्ञात बच्चे का जो शव है, उसका पोस्टमार्टम कराकर फिर अग्रिम कार्रवाई की जाएगी। आसपास कई सारे अस्पताल हैं, जहाँ कई मृत बच्चे पैदा होते हैं, तो संभवतः उन्हीं में से किसी का शव उनके परिजन कहीं दफना के या कहीं बहा के चले गए होंगे और वहाँ से फिर जो आवारा कुत्ते हैं, वो उसे खींच कर ले आए होंगे, ऐसा दिख रहा है। मैं छत में था और कटहल तोड़ रहा था। तोड़ने के बाद छत से इधर से बच्चे लोग बोल रहे थे कि यहाँ पे लाश पड़ा है करके, देखिए आपके घर के बगल में। तो ऊपर से देखा तो अधकटा नवजात बच्चे का लाश ऊपर से मेरे को दिखा। फिर नीचे उतर के देखा, फिर वही 100 नंबर डायल करके पुलिस को सूचना दिया। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।